जय हिंद। हर हर महादेव। हम गायक एवं गीतकार सोनू सावंत आप सभी तमाम भोजपुरी श्रोता समाज के गोड़ छुके गोड़ लगत। रउआ सभे के बीच एगो बहुत ही बढ़िया खुशखबरी लेके आइल बनी कि प्रकाश इलेक्ट्रॉनिक्स बिहिया चौरस्ता के ऑनर हमारे छोटे भाई अमरजीत प्रकाश के यूट्यूब चैनल एपी म्यूजिक वर्ल्ड लॉन्च भइल बा, जौना पे भोजपुरी के पुराना धरोहर, भोजपुरी के पुराने सुपरस्टार भरत शर्मा, विष्णु ओझा, नथुनी सिंह, दशरथ तिवारी, गोपाल राय, मनोज तिवारी आदि लोग के जो भोजपुरी अस्मिता रहे, भोजपुरी के पुराना गाना सब कुछ रउआ सब के एपी म्यूजिक वर्ल्ड पे मिल जाए। तो हम रउआ सबसे हाथ जोड़ के आग्रह करब, विनती करब कि यूट्यूब पे जाई और यूट्यूब पे जाके सर्च मारी एपी म्यूजिक वर्ल्ड, चैनल के सब्सक्राइब करी और बहुत सारा बढ़िया बढ़िया भोजपुरी के पुराना धरोहर गीत सुनी। और हमरा उम्मीद बा कि रउआ सब के बहुत अच्छा लगी। और इस चैनल से हमार भी कुछ प्रोजेक्ट सही है सनाया और फिर मिलल जी हमने के एपी म्यूजिक वर्ल्ड पे। तो फिर से हम एक बार निहोरा करतनी रउआ सब से कि जाई यूट्यूब पे सर्च मारी एपी म्यूजिक वर्ल्ड और हई जौन भोजपुरी में अश्लीलता होता ओकरा के बचावल जाओ और पुराना धरोहर के फिर से लेवल जाओ। तो सब्सक्राइब करी, फिर मिलल जी हमने के एपी म्यूजिक वर्ल्ड पे। तब तक खाती जय बाबा कुंडेश्वर नाथ, जय जिला, हर हर महादेव।